छत्तीसगढ़ संगवारी हो। आज चलो ब्लॉग ले स्टार्ट करथन, का स्पेशल होने वाला है। और वैसे तो ये जो ब्लॉग है, ये 2-3 दिन के ब्लॉग हरे, थोड़ा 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 शूट कर करके रखत रहेंव और ऐड नहीं हो पात रहिसे, काबर कि शादी वाला वीडियो डाले रहेंव तेकर सेती। तो आप मन देखो, एंजॉय करो, अगर पसंद आही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। चलो फिर वीडियो ला स्टार्ट करथन। आज पनीर बनाना है। जय जोहार संगवारी हो बोलो। जय जोहार संगवारी हो। और एक सीजी ब्लॉगर इधर भी है। निशा के सीजी ब्लॉग। यहाँ डायनासोर है बोलता है, वहाँ डायनासोर नहीं है, कपड़ा है बोलता है। और वो सोनू काटू बोलता है। सोनू काटू बोलता है, वो उल्लू है, बुद्धू है। बुद्धू है। बुद्धू है। तो बढ़िया कहिथे वो। कपड़ा है। बढ़िया कहिथे तो। कहाँ हुआ? जकजकी है। जकजकी एक नंबर के। काला कहिथे जकजकी, तेला कमेंट करके बताओ। भोकवी, अकर जकर देखत रहिथे तेला। अकर जकर देखत हे, ओला देखत हे। मोला ब्लाउज कइसे लगत तेला बताओ। ब्लाउज के डिजाइन। संगवारी मन एक से एक डिजाइन निकालथन। एक नंबर। तभो तो आज तक तारीफ नहीं करे अपन वीडियो में। थोड़ा बहुत तो प्रमोशन कर दे कर भैया, पैसा ले ले। के पैसा दे दो बता। हैं? के पैसा दे दो? के पैसा जी, अब ले ले। पैसा मत देबे मोला, साड़ी दिला देबे एक ठो। बस? तो? इतना सस्ता? हाँ, उतने सस्ता में कर दूँ। ब्लाउज बना देबे खरल का। संगवारी हो, कल के ब्लॉग ला कंटिन्यू नहीं करे रहेंव, आज से कंटिन्यू करथन। गुड मॉर्निंग, है ना, नाश्ता वगैरह बन गए हे, नाश्ता करत मेहमान मन ह। और ये मन अभी नहाए नहीं हे, पति देव ह। वो बताना जरूरी है यार। नहाए नहीं, ओकर बाद करही ना। संगवारी हो, आजकल आप मन के जीजा जी हा एकदम अप टू डेट रहिथे। का बात है, जब से आप मन कमेंट करे हो ना कि भैया हा या फिर जीजा हा शर्ट अउ जींस में एक नंबर दिखथे सी, तब से रोज पहिनथे। कुछ भी यार। कुछ भी नहीं कहा था मैं, देखो सही में एकदम स्मार्ट लगथस जी। गर्मी मारे देख पसीना आवत का कहिथे संगवारी हो, एको दिन तो मोरो तारीफ करते, जैसे कि कहिथे त ले आज लाइव करत हूँ। फेस के तारीफ करे बर नहीं कहेंव, काम के तारीफ करे बर कहेंव। काम के करथंव जी, कैसे नहीं करों? ले भैया, एडिटर नहीं आहे, एडिट करना है, एंडिंग कर वीडियो। आज आप मन के जीजा वीडियो एडिट करही और डालही। तो ब्लॉग एडिट करके डाल देता हूँ मैं। बताहू सब कमेंट में संगवारी हो, कैसे लगत आप मन के जीजा जी हा? ओहो। ठीक है। कुछ भी। 24 hours later. चलो देखथन संगवारी हो, कौन सगा आवत हमर घर। ए देखो, पिपरिया गौंटनी आवत हे। चलाओ, कब के इंतजार करत हन। ये देखो, ये हरे मोर सबसे बड़े वाले डेढ़ सास दीदी, कल्याणी दीदी। चलाओ, चल। अब जान नहीं देवन भैया, अगर वीडियो देखत होही त एक आध महीना रोकबो दीदी ला। कैसे दीदी? तो संगवारी हो, चलो मिलवाथंव आप मन ला, कौन मेहमान आहे। मोर डेढ़ सास, डेढ़ सास, ये देखो, ये डेढ़ सास, दो सास। ये दे डेढ़ सास, आधा सास, एक सास नहीं, सीधा डेढ़ सास। अउ खांसी है। वही सही, बहुत समझ नहीं आए भाई, काबर कहिथे दीदी डेढ़ सास में बताते। दो सास नहीं। दो सास नहीं, मतलब सास वाले शब्द ही नहीं आना चाहिए ना। मतलब ननंद या फिर डेढ़ ननंद, डेढ़ ननंद भी काबर कही, ननंदेच कहितिस, लेकिन डेढ़ सास काबर कही। तो संगवारी हो, मोर दीदी कहात मैं अभी तैयार नहीं हूँ, वीडियो मत बना कहिके। अब कौन सा एंगल से सुंदर नहीं दिखत, तेला कमेंट करके बताहू। कितना सुंदर दिखत बिना मेकअप के, और मेकअप करही तो कतका सुंदर दिखही, हैं? बताओ, कमेंट में बताहू, है सुंदर दिखत कि नहीं दीदी तेला। मम्मी के बहन बेटी हरे। ये दे, मौसी बड़ी है, ए मौसी बहन बेटी। और ये रहे नाश्ता। ये कते कस खवा लाहे हस गा? मंगा। बाबू, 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 बाबू। बाबू नहीं खाओ। बुआ हा गौंटनीन हरे। कैसे? का हरे बुआ हा? सुन ना। गौंटनीन है कि? सुन ना, बुआ हा ना समोसा, जलेबी, होटल वाले हरे बुआ मन हा। मिलथे त हमन गुपचुप खावा बोल के गुपचुप मंगाए। रबड़ी। है नहीं? हैं? बुआ का हरे बाबू? इधर देख ना, इधर। बुआ, बुआ गौंटनीन हरे, ले बोल तो। बुआ का हरे? गौंटनीन बोल ना। गौंटनीन बोल ना ता। कैसे बोल? ले बोल के बता, गौंटनीन कैसे बोल? ले लो, बोल ना। ले चूना बोल तो, चूना। चूना। गौटनीन बोल। क्या? बोल ना। तो ठीक है संगवारी हो, चलो नाश्ता पार्टी करथन, ओकर बाद मिलथन आप मन से। संगवारी हो, आज हमन ह ननद भाभी दोनों झन कंपटीशन करने वाला हन, वो भी गुपचुप के। तो देखथन कौन जीतने वाला है, है ना? चलो फिर कंपटीशन स्टार्ट करथन। गुपचुप ला देख सकत हो। पूरा गुपचुप, एक पैकेट हरे पूरा गुपचुप, हाँ। एक पैकेट नो है, आधा पार्सल हो गया। मम्मी, एक अभी पहले 10-10 पीस देता हूँ। हाँ। ये पाँच, बेटा। मम्मी, एक ही गुपचुप। ये तीन आठ और ये 10। हाँ। सुन ना, बुआ और मम्मी में कंपटीशन होगा और जो जीतेगा उसको क्या मिलेगा? इनाम। इनाम। चलो, बराबर गिन लो भैया, 10-10 है ना? हाँ, चलो। तो अपने हाथ से खा बोल। हैं? पानी डाल के। तो जो बाहर जाओ, निकाला जाओ, खा जाओ। अपने हाथ से निकालो ना, नहीं तो किसी को लेट में दे दिया, किसी को फास्ट, ऐसा हो जाएगा। एक और डुआ लाने की जरूरत पड़ेगी ना। नहीं पड़ेगा। मैं नहीं खाऊं, मैं नहीं खाऊं। एम डुबा जा, खा जा। एम डुबा डुबा के निकालो ना। चलो। मम्मी। हाँ। ये एक, एक। One, to, three. Three, start. Speed बढ़ाओ, स्पीड। रुक ना, रुक। हमन देखत हन, देखत हन हमन। दादी, गुपचुप खाते खाते कोई बोलता है? नहीं बोलता, नहीं। नहीं बोलता। ठीक है, हम बचाए हो। एकदम बराबर चला नहीं। हाँ, बता। मम्मी, मेरे नाक में गिर गया। हैं? डॉक्टर हुआ है। हमन मत दिखा ना। नहीं, आज हम देखने वाला भी चाहिए। कल्याणी जी के पीछे लगा थे। रोशनी जी के, रोशनी, रोशनी, रोशनी। कौन जीता बाबू? तो जानबूझ के थोड़ी हारत है। हाँ, जानबूझ के हारत है ना, डर के मारे। जानबूझ के हारत हो, डर के मारे, का चल गई। ये आते हैं। हैं? का जी? हाँ, हाँ। चलाओ। ये आते। रोशनी जीत गए, रोशनी, रोशनी, रोशनी। मम्मी, अभी तो पूरा गुपचुप बचा है, अभी तो नहीं किया। पूरा गुपचुप बचा है वो। आओ दो। हैं? का बा? एक बार और कंपटीशन। ये बताओ, इतने मत हो, अच्छा है। हाँ, हाँ, अच्छा है। चलो, पाँच पाँच ठन हो। हैं? पाँच ठन? इनाम मिलेगा। क्या मिलेगा? हाँ, वीडियो नहीं बना रहा हूँ। वीडियो नहीं बना। चलो। संगवारी, आज मैं बुआ के साथ कंपटीशन करूंगी आज। हाँ, ठीक है। का कंपटीशन करबे बुआ के साथ? गुपचुप खाने। चलो, ठीक है। चलो। चलो। स्टार्ट करो। चलो बुआ, खाओ। बुआ के पास तो गुपचुप ही नहीं है, सारा गुपचुप तो मम्मी ने खा लिया। आपको कैसे दिख रहा है? मेरा गुपचुप देखो, कितना अच्छा। मीठा पानी में खा रही है तू। तो आप भी खट्टा पानी में खा रही। मैं खट्टा पानी में खा रही हूँ। खट्टा पानी में, मैं मीठा पानी। तो संगवारी हो, अभी हमन ह जूस पियत हन गर्मी में। ये देखो, चल दीदी, चीयर्स करबो, चीयर्स, चीयर्स। चलो, चारों झन करबो एक साथ। चलो। चीयर्स। गिलासे फूट गे, चीयर्स। अइसने अब्बड़ दिन में मिलबे त अब्बड़ मजा आथे ना। कइसे दीदी? मस्त हे, ठंडा ठंडा। गर्मी बहुत ज्यादा हो गई हे। वो कहेगा, "अतेक बड़े ब्लॉगर बन गे, तब आज ले मोबाइल धरे नइ सीखे।" भौजी हो गे, त सही बात ल बोलत हँव मैं। तो संगवारी हो, आज के वीडियो छोटे मोटे रहिसे, नानचुन। नानचुन, आजकल ज्यादा ब्लॉग बनाए के मन नहीं होत, गर्मी बहुत ज्यादा हे, तेकर वजह से। हो गई ना, एकदम अकबकासी लग जाथे। और कूलर पंखा ल बंद करे ल पड़थे, है ना, नहीं तो नॉइस आथे वीडियो में, तो मजा नहीं आए, तो क्वालिटी वाले वीडियो नहीं दे पाथन, तेकर वजह से ज्यादा ब्लॉग नहीं आथे। और गर्मी जैसे ही कम होही, ओकर बाद ब्लॉग वगैरह बनाए के कोशिश करबो, ठीक? हमन तो ट्रिप में जाने वाला है ना, गर्मी के बाद। जाबो, लेकिन अभी नहीं बताऊँ। अभी सरप्राइज हे, ठीक हे, आप मन ला नहीं बताऊँ। तो संगवारी हो, आज के वीडियो ला यहीं पास एंड करथन। आप मन ला पसंद आए होही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।